प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। अइसे विचित्र बना के भेजे रहय दाई ददा हो, कोटकोट ले बिलई, मुंह कान भर फोटका, ठिकाना नहीं। दाई ददा कोई नहीं हे, भाई बहिनी कोई नहीं, एक अकेला निच्चट नानचुन कुरिया में रहय। जब रेंगे तो थर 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 थर, थर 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 अइसे करत ले लटपट रेंगे लउठी धर के। जे देखे ते खलखल खलखल हाँसे ओकर रेंगई ला देख के। लइका मन तो ओला बही भूतही ए कहिके कोहा पथरा में से मारे, बही भूतही आत हे रे कहिके। ठा ले एको दिन मुड़ फूट जाय, तर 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 लहू बोहात। कोई ल गारी नी दे, कोन ला गारी दे जानथा? ऊपर वाला ल बखाने, मोला बनाय तइसे मइनसे मुहरन बनाय रते, तोला दयालु ही कथे, पथरा हृदय वाले बिलवा, भगवान ला कहय। हाँ, मोरेच बर तो छाती जुड़ात होही, मैं दुख पात हों त मोर मुड़ कान फूटत त मोर खलखल खलखल जेती जाथों तेती हाँसी होथे, फजीता होथे, ओकरे बर ते मोला मइनसे बना के भेजे। मइनसे बनाना रहिस त मोला मइनसे मुहरन बनाय रते। एकर ले अच्छा त हमला टेटका घिरिया बना दे रते, हमला कुकुर माकर बना दे रते, ते अच्छा कहिके सुते जठना में घलू रोय, सिराना फिट जाय रहय। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, भगवान ल बखाने, तोर आत्मा जुड़ात होही। देख तो, मोर ले छोटे छोटे उमर के मन ससुरार चल दिस, अउ मैं हा गली में निकलेंव ते कोई मोला सोझ नजर नी देखे। जवान छोकरा मन अइसे खड़े रथे, अपन फुल पैंट के हाथ में अइसे, जेब में हाथ ल अइसे डाल के, एको झन देखही कहिके कथों, ते मोला देख के मुहूँ ल टेड़गा कर देथे। उधरे फोटकहिन आथे, छी, अइसे कहय अउ टेड़गा कर देय गा। गली में रेंगे त भड़ांग भड़ांग कपाट देवा जाय। कपाट दे दे रे, बासी मांगथे, आथे तहां। कपाट दे दो, अइसे कहय। का करे, कोई बनी भूती नी तियारे। फूल टोर के माला बनाय राजा घर ले गे। ऊंचे जो भी दार चाउर मिल जाय, तौने म ओकर गुजर चलत रहय दाई ददा हो। हाँ, अइसे करते करते रोज ओकर रोना रहय, रोवई ओकर जीवन। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। आंसू बहाना काम, सुख के नींद काय तेला नी जानिस बिचरंगी। रोज बखाने भगवान ला। हाँ, तोर छाती जुड़ात होही बिलवा, तोला बने लागत, मैं तरसत हों ते मोला तरसाय बर इहाँ ते धरती में भेजे हस। हाँ, मैं जानत हों माखन चोर करिया। अइसे गारी दे अउ आंसू बहाय। बइठे बइठे रोवत रहिथे मोर आत्मा, मोला काबर तरसाथस परमात्मा। मोला काबर तरसाथस परमात्मा। मोला काबर तरसाथस परमात्मा। मोला काबर तरसाथस परमात्मा। ओ बइठे बइठे रोवत रहिथे मोर आत्मा, मोला काबर तरसाथस परमात्मा। दाई ददा हो, एक दिन के बात, अइसे करते करते ओकर उम्मर 16-17 के उम्मर हो गे रहय, सज्ञान होत रहय। चिरई चिरगुल फांफा मिरगा ला देखथों, परमात्मा सबके जोड़ी जांवर बनाय। मैं कइसे करों गिरधारी बनवारी? मोर तनी देखत रहा, फूल पत्र धरे हे कौरी में, माला बना के अपन दार चाउर बर राजा घर जात रहय, आंसू गद गद गिरत हे, भगवान ल पुकारत हे, ओकर आत्मा गाना नी गात हे। मैं समझे बर बतात हों एक गीत ला, काय कहत ओकर हृदय, वो गरीबिन के फोटकहिन के। मेरे कृष्ण कन्हैया आजा, मुरली के बजैया आजा, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलोगे कहाँ, मेरे बांके बिहारी आजा। मेरे कृष्ण कन्हैया आजा, मुरली के बजैया आजा, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलोगे कहाँ, मेरे प्राण आधार आजा। मैं गीत गाएंव तइसने नी गात हे वो हा, ओकर आत्मा के आवाज निकलत हे। भगवान कन्हैया बइठे रहय। कहाँ बइठे रहय? द्वारका नगरी में, रतन के सिंहासन में। हाँ, लक लक, लक लक, लक लक, लक लक चमचमात रहय, ते सिंहासन में बइठे रहय अउ चंवर डोलात रहय रानी मन। हाँ। एकर पुकार ला सुनिस। मुंह से आवाज निकले तो बानी कहलाता है, बोली कहलाता है, गोठियाना। मुंह ले आवाज निकलत त गोठियाई हे। गला से आवाज निकलत हे, ओला गाना कथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अउ अंतरात्मा से कोई आवाज निकल गे, ओला भजन कथे, उही ल भगवान सुनथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान करा कते आवाज चलथे, पहुंचथे? बड़े बड़े साउंड बॉक्स लगे रथे ते हा नहीं पहुंचे। इक्को माइक लगा के ते चिल्लाबे त भगवान सुनने वाला नहीं। भगवान काला सुनथे? आत्मा के आवाज ला सुनथे परमात्मा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, वो तो बिन कान के सुनने वाला हे जी भगवान हा। रामायण में लिखे हे, अरे बिना पग चलय सुनय बिनु काना, कर बिना करम करे विधि नाना। आनन रहित सकल रस भोगी। बिनु बानी बकता बड़ जोगी। हरिचंद राजा तारामती रानी, हरिचंद राजा तारामती रानी, ये दोनों की अमर कहानी। संग में रोहित कुमारा, तुम्हें आना पड़ेगा दुनिया में दोबारा, तुम्हें आना पड़ेगा दुनिया में दोबारा। तुम्हें आना पड़ेगा दुनिया में दोबारा। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। बांके बिहारी लाल की जय। हृदय के आवाज ला सुनिस भगवान। हाँ, अंतरात्मा के आवाज चल दिस। कन्हैया रहय तउन बइठे रहय ते उहाँ ले एक दो तिरी पचास दो गायब हो गे। वो कहत कहाँ गिस भगवान, वो कहत कहाँ गिस? वो कोनो ल बतात थोरे रहे। गर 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 अतका बड़ सोन के गोला सहिन बन के उहाँ ले आत हे। हाँ, मोर गर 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 जी, वो तो पहुँचना लागे रामा। अरे पवन बेग में भागा, वो तो आवन लागे रामा। ए तनी ले गरीबिन जात हे, अउ वो तनी ले भगवान अतका बड़ सोन के गोला बन के आत गर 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 झम्म ले आके खड़े हो गे। एक दो तिरी पचास दो। रूप ल बदलिस भगवान, जइसे काम बर तइसे रूप बनाथे। समुद्र मंथन होत हे, बड़े जान डोंगरी बना के मथनी, देवता अउ राक्षस, बासुकी नांग के डोरी, त अब अइसे अइसे समुंदर ला जब मथे, त वो तो डोंगरी ह गरू के मारे गदगद गदगद बुड़े ल धरिस। भगवान ला का बने पड़िस? केछवा। केछवा बन के तरी म खुसर गे, अपन पीठ में वो डोंगरी ल, मथनी ल उठा रिस। त समुद्र के मंथन होइस, 14 रत्न निकलिस। एक समय हिरणाक्ष ए धरती लेके नरक में डाल दे रिहिस, तो परमात्मा ह 12 रूप धारण करके ए धरती ला वहां से निकालिस कहना हे, हिरणाक्ष ल समाप्त करिस। हिरण्यकश्यप वरदान मांग के बड़ा भारी, मैं दुनिया म अजर अमर हो गेंव कहिके, वो अपन सेखी मारत रहा। नरसिंह नाथ के अवतार लेके ओकर गर्व ला चूर चूर कर दिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ? जइसे काम बन जाए, वो हिसाब से परमात्मा ओला हैंडल करथे। आज वो लड़की, वो कुमारी, वो छोकरी, वो गर्ल, अंग्रेजी में गर्ल कथे, हाँ। रोत रोत जात हे, अँखी से आंसू टपकत हे अउ कन्हैया ला आवाज लगात हे, मेरे कृष्ण कन्हैया आजा। उही आवाज ला तो सुन के आहे वो मोहन ह, दाई ददा हो, अपन रूप ला बदल दिस। मोर मुकुट खापे रहय ते गायब, पीताम्बरी पहिने रहय ते गायब। कइसे रूप बना लिस एकदम से जवान छोकरा हीरो के। दबाक पैंट पहिने, ट्राउजर, जींस, माड़ी माड़ी कर अइसे चीरा हे। हमर गांव तन देखे हव भाई। हाँ, तिहार बहार, एक झन ल केहेंव मैं, चिरहा ल पहिने हस रे तिहार बहार के। त वो का कथे, "ते का जानबे महाराज, तुमन धोती वाला मन का जान?" काला? ये फैशन हे, ये चिरहा थोरे जी, फैशन हे। हमन तो नवा पैंट लेथन, वो पत्ती लेके पहिली माड़ी माड़ी करा ल चिरथन, तब ओला पहिनथन कि। चिरहा ल आजकल फैशन कथे, कथे त नहीं का? अउ छोकरा पिला के बात नहीं, मैं छोकरी मन ल घलू देखेंव, नोनी मन, ये कर गोल चिराय रही, ये कर गोल चिराय रही, अइसे जानो मानो जंगल गे रहे होते, अइसे बामी कांटा ह धर ले रहिसे, ते ओतका गह के ले, हैं? ये काय चिराय कथे? ये फैशन हे गा, चिरहा नहीं होय, चिरहा ल फैशन कथे आजकल। अतका बुद्धिमान हो गे हे आजकल के मन। भगवान कन्हैया बेल्ट लगाइस, हाथ दबा के इन करके, ऐसा हीरो बने रहा है। वो वाला कटिंग नहीं रही भाई, ओकर हा। ये तनी सब सफाचट रथे, इदिच कर रथे, तिसने वाला, उसने वाला नहीं रही। एकदम हीरो बनिस हो। हाँ, कजरेला। भगवान कन्हैया अतका सुंदर कि जे देखे ते मोहा जाए। अउ जब हीरो छोकरा बन के इतनी रोवत रोवत जात हे, फूल पत्र धरे हे, लौठी टेकत रेंगत रहा। मोर तनी देखो बात समझ, अइसे रेंगत हे, आंसू गिरत हे, ओकर आत्मा कहत हे, मोला ते कुकुर माकर बना दे रहते ते अच्छा रहिस गिरधारी, मोला ते टंगरिया बना दे रहते ते चल जाए रहतिस, मइनसे बनाए फोकट के इधर धर के ठोकर खाए बर इहाँ जियत हों, कांचा जीव ल कइसे परते जो आत्महत्या करई तो पाप हे। अइसे कहा जात हे भगवान कन्हैया वो तनी ले अइसे अइसे एक्सीडेंट कर दिस। बोलो वृंदावन बिहारी लाल। एक्सीडेंट, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, ओ एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा। दोनों जवानी के मस्ती में चूर। मेरा कसूर न तेरा कसूर, न तूने सिग्नल देखी, न मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया। ओला ठोकर मारिस एदे करा ला। ये अइसे रेंगत जात रहा, वो तनी ल वो, अटेंशन, वो तनी घुच नहीं करे। मोला अइसे करत नहीं बनत हे। हाँ, अइसे रेंगत हे। लेफ्ट राइट, ओला कथे जवान। जवान कइसे रेंगना चाहिए? पढ़इया लइका मन 26 जनवरी, 15 अगस्त के दिन चलथे नहीं, कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, जिंदगी है कौम की, कौम में लुटाए जा। एक दो, एक दो, लेफ्ट राइट, लेफ्ट राइट, डेरी देवनी, बायां दायां। आजकल कइसे रेंगथे हीरो जवान मन? दबा हे फुल पैंट, कनिहा म नीचे गे, कते कर हे बोचकहा। अउ वइसे रेंगत जान मन कहीं कष्टुटी हो गे, हे भगवान, कइसे? हाँ, हाँ। अरे राम। हैं? पूरा हिंदुस्तान के जवाबदारी उंकरे खांध में हे ना। अब ओकर रेंगना ल त देख ले, धक धक करत हे वो। आमू खवई के मारे। हाँ? अउ एकर मारे। बड़ा विचित्र गा हमर गांव तन। ता कथा कीर्तन रामायण होही त उहाँ भीड़ नहीं लगे, उंकर मन के। उहुंचे पाबे भीड़ ला। दे तीन ठन महूं देबे, अइसे कहे। ये जेब में धरही, एक जेब में धरही, अउ एक ठन ल उही कर जेब में। अब वो को दिन में होवा, वो कइसे एकदम मोहा गे हे ओमे। वो हमन ह पान ठेला करा, वो दिन पान खात रहन, खड़े रहन, एक झन इतना पीडार रहा हे, अइसे देखत हे, लड़बिल लड़बड़ करत हे, अउ का का कहत रहा हे, त रद्दा रेंगइया मन घलू चाल दे, ओला मुंह फूल गे रहा, मार के मारे, अउ कहत रहा, कोई मेरे को कोई छू के बता दे, मेरे कोई हाथ लगा के तो देखे, अइसे कहत रहा हे। अउ मार के मारे गाल ह फूल गे ना, एकेच कनी होइस भड़ाक ले गिर गे। गिरे हे ओकरा, अउ गिरे हे, काय काय कहतेच हे, ओतकी बेर एक ठन कुकुर तीर में चल दिस। नसा के सुल में अइसे टमड़ा टमड़ा त ओकर पुछी ल धर लिस। कुकुर के पुछी ल धर लिस, अउ काय कहत हे, आज कइसे एक ठन बेनी गथाय हस या? हैं? गुड्डू के मम्मी, अइसे कहत हे, ले, नसा के सुल में। हमन केहेन हाथ तरी के, हैं? कुकुर के पुछी ला मनसे के बेनी ए कहत हे, ले बतावा। अतका नसा, ओकरे सेती साधु संत मन के कहना हे, पियो, लेकिन कोन से चीज पियो? राधे राधे जपा करो, श्री कृष्ण नाम रस पिया करो। हरि बोल। राम नाम रस पिया करो, भगवान नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, श्री कृष्ण नाम रस पिया करो। जय हो। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। सज्जनों, कथा में आओ। एक्सीडेंट कर दिस, झोला फेंकाते डोकरी उठिस गा, होटकही, अतका बड़ जगह म तोला जगह पुण्य आ, तोर आँखी नइ दिखत हे, आँखी फूट गे हे, हकरस लेके जारी ले लगवाए, बड़ बड़ ले गिरा दे। भगवान कन्हैया हीरो बने रहा, मुस ले हाँसिस अउ का कथे, हाथ जोड़ के, मोला क्षमा करबे सुंदरी। सुंदरी किहिस तहन तो अउ एक आज्ञा बेताल हो गे गा। कोटकोट ले बिलई हे, कनिहा टेड़गा हे, अउ लटपट लौठी धर के रेंगत हे, कभू दर्पण नइ देखे, तेला तेहा सुंदरी अइसे कि कबे त बने लागही ओला। धुन ओला चोट पहुंची। हाँ? दर्द होइस। मैं तोला सुंदर दिखथों बेईमान, मोला चिढ़ाथस ते अउ मोर उपहास करत हस, मोला ते कुड़काथस, हैं? मैं तोला कते करा ले सुंदरी दिखत हों, ते में ते सुंदरी सुंदरी कथस, अउ मोर ते खिल्ली उड़ाथस। एक तो धक्का मार ले, भगवान कन्हैया हीरो बने रहय ते कथे, सुंदरी, मैं ऊपर के तन ला नइ देखों, मैं तो अंतर आत्मा ला देखथों किहिस। बोलो शंकर भगवान की जय। जय। मोला तन से कोई मतलब नहीं हे, मोला तो अंतर आत्मा से मतलब हे, तोर मन से मतलब हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ। सज्जनों, मुरली मनोहर बांके बिहारी के शब्द मीठा मीठा चलत हे। भक्तिन कथे, ते कोन अस गा, अतका गारी देथों तभो ले, एक कन अउ कम कर आवाज। अतका मैं तोला गारी देथों तब ले तेहा मुस मुस हाँसथस, अब मोला सुंदरी सुंदरी कथस, ते कोन अस? कथे, ते जेला रोज दिन रात दिन बखानथस सुते जोठना में तउने तांव। मोला देखहूं कथस वो, मैं अपन असली रूप ला तोला देखांव। त ये नकली रूप हे तोर तेमे गा? हव, ये मोर नकली रूप हे, मोर असली रूप तो दूसरा हे किहिस भगवान कन्हैया। हाँ? श्रीमान काव्या निषाद और वेदिका निषाद और लक्षा निषाद, कमलेश निषाद, उनके तरफ से द्रव्यदान निछावर। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूर्ण हो और घर में सुख के दरिया बहे। दुर्गा मैया की कृपा निरंतर बना रहे। प्रेम से बोलो जगदम्बा मैया की जय हो। सज्जनों, भगवान कृष्ण कन्हैया मुरली मनोहर अपने वो असली रूप में तत्काल वहाँ आ जाते हैं। तू जाने तेरा काम जाने, तेरे हवाले मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। जय हो। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। सज्जनों, मुरली मनोहर मोर मुकुट पहिन के तैयार, पीताम्बरी कछनी काछे। देखिस, शरण में गिर गे। मैं तोला का जानों कन्हैया, अलकरहा बन के आय मैं, जिसने पाएंव तिसने तोला गाली गुप्ताल देंव, मोला क्षमा कर दे गिरधारी। भगवान कन्हैया कथे, मैं तोर सन्मुख खड़े हों, आज मांग ले भगतिन, जोन चीज मांगना हे ते मांग ले, वरदान मांग। हाथ ल अइसे कर दिस गा भगवान। मांग। मोर मन के बात ल तो ते सब ल जानत हस, अउ हम तोला काला बतान, अउ का चीज ल तोला मांगन? रोज दिन बखानत हन तेला ते सुनत हस, अउ तोला का चीज मांगों? जगत के स्वामी हे अंतर्यामी, मैं तुझसे क्या मांगूं? बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय। ते तो रोम रोम में बसने वाला हस, कण कण में समाने वाला हस। भगवान कन्हैया टप ले धरिस ओकर ठोड़ी ला, मुड़ी ला, अउ पाँव ला अपन पैर में खुंदिस ओकर पाँव ला। अउ कइसे करथस? चुप रह। तड़ाक ले धर के उठा दिस। आ, आ, एक्के घांव में कन्हैया टेड़गा रहिस ते एक दो तिरी सोझ हो गे। हाथ ल एक घांव रेंगइस, जतका फोटका रहिस ते सबके ऑपरेशन, न दवाई लागिस, न बूटी, न सूजी, न पानी, न मलहम, बैगन गुनिया कुछ। हाँ, कोटकोट ले बिलई रहय ते एकदम से फक फक ले पंर्री गोरी नारी। हाँ, हो गे। देखी। आई, आई, कोटकोट ले मइलाहा पहिने रहय तेहर एकदम से चिलमिल झकमिक झकमक चिकमिक रक बक चक, अइसे वाला लुगरा। ओ, गहना गुट्ठा सब भगवान के मुकुट में नानचुन दर्पण लगे रहय दाई ददा हो, वो दर्पण में अपन चेहरा ल देखिस त लजा गे, "अई, मैं अब्बड़ सुंदर।" हाँ, भगवान कन्हैया कथे, "मांग वरदान मांग।" अब अतका सुंदर ते हमला बना दे, ते हम एरे गेरे बर नी जान। अजी खींच गा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जे दिन तरसे ते दिन तरसे, चिरई चिरगुल फांफा मिरगा सबके जोड़ी जांवर देखंव। मोरो हो जतिस, मोर ले छोटे छोटे मन के शादी। रोज रोय गा ओला सुरता करके। ता मोर ले छोटे छोटे टूरी मन चल दिन या ससुराल, पखरा कस जवानी मोर होवथे खुवार, जीव मोर पखरा कस जवानी मोर होवथे खुवार। बोल शंकर भगवान की जय हो। सज्जनो, भगवान कन्हैया कथे, "मांग न भाई, का मांगत हस ते?" कथे, "मैं तोरे चरण के दासी बन के रहूं स्वामी। मैं अपन हृदय में जब ले मोर कायाकल्प होइस, दर्पण में देखेंव अपन चेहरा ला, मैं तोला दिल में बसा लेंव घनश्याम, अउ मैं रोज तोर नाम लेथों कन्हैया, तोर नाम लेके मोर रात कटत हे, मोर दिन बीतत हे। मोला अपन शरण में ले ले, मुझे अपनी शरण में ले लो श्याम, ले लो श्याम, ले लो श्याम, ले लो श्याम।" लोचन मन में जगे न हो तो, लोचन मन में जगे न हो तो, मुझे मरण में ले लो राम, ले लो राम, ले लो राम, ले लो राम, मुझे अपनी शरण में ले लो राम, ले लो राम। प्रेम से बोलो भक्त वत्सल बांके बिहारी लाल की जय हो। सज्जनों, श्रीमान कुमारी, हाँ, कुमारी कशिश पटेल और प्रज्वल पटेल, उनके तरफ से 50 रुपया द्रव्यदान समर्पित। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, घर में सुख की दरिया बहे, गौ माता कृपा बने रहे। कुमारी झरना सेन और नोमेंद्र सेन जी, उनके तरफ से भी 30 रुपया द्रव्यदान समर्पित। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, सुख की दरिया बहे, गौ माता की कृपा बने रहे। प्रेम से बोलो जगदम्बा मैया की जय। भगवान बांके बिहारी मुरली मनोहर दाई ददा हो, तत्काल तथास्तु कहिके वरदान दिस। कोन ला? गरीबिन ला। कथा जुन्ना नी होय, रोज गाओ, रोज कथा नित नया हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हैं? कतको झन का कथे, ओला सुन डारे। रामायण ला रोज ते गा, रोज नावा हे, रोज पढ़, रोज नया हे। हाँ, वह आज से 5000 वर्ष पहिली के बात रामायण के रचना होय, तब से चलत हे। हैं? लेकिन आज भी रोज गाओ, असकटाए के नी होय भगवान के कथा ला। जइसे हमन भात खाए बर नी असकटान नी। कोनो कथे का? अब्बड़ दिन होगे गा भातेच ला खात खात, बंद करो ओला। कोनो कहे? बहुत खाएन, अब हटाओ, बंद करो, रांधना कूटना बंद। कबे का? ओला तो बिहना होना, मंझनिया होना, रात कुन अउ होना, अउ रात भर अब सुते के तेकर नी ते आधा रात कुन अउ खा डारतिन। हैं? खा डारतिन भाई। अब नींद परे रथे तब वो हल अतका लंबा चल जाथे, है नी? सपना म कतको झन मन हेर के खात होही। हाँ, सपना ह गा सहीच कस लागथे, निमान से सपना ह। सपनात रबे त एकदम डिट्टो। मैं ह सपना में फटफटी दुकान चल देंव एक दिन के बाद, अब फटफटी लेके ले आनेंव नावा, सुने, वो तो दसे हजार पइसा ल देंव, तहाँ नवा फटफटी ल दे दिस वो। किस्त बांध दे, महीना महीना पटाबे, हरि कीर्तन कहिके आबे अउ देत जाबे। हव के ले आनेंव। अब मस्त, अब गाड़ी चाबी लगाएंव, अब उहाँ फेर चढ़ेंव, अइसे ब्रेक ल अइसे कर लेंव। सपना के बात हे भाई, सहीच कि नहीं? हाँ। अब ये दे मोर पलंग हे, अउ इच करा ओकर रहय जी। ओकर मने मोर चोवा चंदन ला देख के, मोला साधु होही कि झन कहूँ, मोरो बर बिहाव होय, मोरो लोग लइका हे, मैं बतात हँव। हाँ, त ओकर खटिया हे, एकर हे, अउ इच करा मोरो लकठा में अइसे मोरो पलंग रहय। अब सुते नींद परे, सपना में बात, फटफटी लेके ले आनेंव, अब मस्त चाबी लगाएंव, अब चाबी लगा के अइसे बइठ के अब चालू करना हे कि, तब वो बेखत अइसे बटन वाला नइ रिहिस हे, अइसे लात मार के चालू करे वाला हे। तब वो चालू करे बर बइठेंव फटफटी में, जब लात मारेंव, किक मारेंव नहीं गा, चालू करे बर फटफटी, नावा फटफटी हे, भड़ाक ले। त वो लात कोन ला परिस जानथस? ओला। ओला परिस, वो आधा रात कुन उठिस, सुते जटला में मारे, चल, वो ठिकाना नहीं गा। हाँ। मैं जाग गेंव, हड़बड़ा गेंव। का हो गे? हकरस ले मारे से मोर गोड़ हाथ टूटे सही लागिस हे। सुते जब का गलती हो गे ते, मैं का गलती कर डरेंव ते मारत हस? गुड्डू के पापा, अइसे का? त मैं कथों, मैं नहीं हूँ, मैं फटफटी चालू करे हूँ, वो अइसे क्यों? बोल वृंदावन बिहारी लाल की। वो अउ आगे आगे, हाँ? कोन सुते सुते फटफटी चलात? निमान से मैं तोर के झूठ नहीं बोलों, कान पकड़ के कहत हों कि हूँ। त ते बात ल सुन ले भाई, तेकर बाद बघियाबे अउ बखानबे, गारी देबे। त लटपट वो चुप होइस नी, तहान ओला चुप करा ले लेंव, एक गिलास पानी लानेंव, ओला पानी ल पहिली पी ले, तब बताहूँ के। तहान पानी ल पीस, हाँ, कइसे, कइसे, काबर मारे ते? ते सुनत रह न भाई, मैं ह मारे तोला जान के नहीं हों, हैं? अब मैं लबारी धंधा नहीं जानों, काबर चोवा चंदन वाला हों। चंदन लगा के कोई लबारी मारही का? नहीं मारे। त सत्य ईमानदारी से बोलत, मोर नींद परे रहिसे, नाक गरजत रहिसे, अउ सपना में ह फटफटी दुकान चल देंव, अउ वो ह दे दिस, पइसा भी पटाएंव भाई, अउ ओला अब चालू करे बर अब किक मारेंव, तब वो सही फटफटी होते, फटफटी चालू होतिस, ते तो जठना म सपनात हस, हैं? अउ लात ह परिस ओला, तब वो कथे, सही कथस, निमान से तोर कर झूठ बोले हूँ। अरे कि केहेंव नहीं? तहन बिहान दिन तुरते फटफटी ले बर मोला भेज दिस। त तोर जी लगे रहिस होही त ते सपनाय कहिके। त गा गेंव। तहन उहाँ फटफटी लेके लानेंव भैया। त अइसे अइसे घलू होथे सपना के बात। हाँ, बड़ा विचित्र होथे सपना, कई ठन सपना जी। एक घांव इहे सपना आत रहा, बघवा, दुर्गा माता कामे बइठे बघवा में, ओकरे सवारी सपना आत रहा एक दिन। अइसे करके बइठे, नींद परे हे, अब सपना में हाथी ल खात हूँ कि सपना आत रहा। अउ अचानक ओकर नींद खुलिस, राजा के हाथी उही तनी चरे ला आ रहा हे, ओला देखिस, अब बघवा नख ल टेंच हे, अब हाथी खाना हे। जइसे सपना आए हों तइसे हाथी दिख गे मोला, जागे हों, मतलब सपना सत्य हे, सपना सच हे, खाना हे। नख ल टें डारिस, नख नुखी ल टें के कूदहूं कहत रहा हे। हाथी कथे, कइसे करथस? ए बघवा, कइसे करथस? खाए बर नख में हा टेंगा हवों।